एको झन मास्क लगाए हे? ओकर लखाए भर हे, कृपया मास्क पहन कर आएं। हाँ, सरपंच अभी लगावत हे। वो तो सैनिटाइजर हो गे, नी लागे। त पुरुष मन के सांझ कुन सैनिटाइजर होई जही, त वो जरूरी नहीं है। माईलोगन मन ला चाहिए, तुहू मन सैनिटाइजर करे हो? हैं? हैं? मास्क लगाना चाहिए नहीं? त काला लगाही? मास्क लगाही त का लिपस्टिक ला कोन देखही? त का करो, हर के बर जे कोनो माने नहीं भैया। हाँ। तेकर सेती हम मनवान भी नहीं। हाँ, हमू नहीं मनवान। हमू नहीं चाहन, हम कोई भक्त नहीं है, हम कोई ज्ञानी नहीं है, हम कोई पंडित नहीं है, हम कोई विद्वान नहीं है, न कोई बैरागी नहीं है। हम तो सिर्फ एक कलाकार हन, सिर्फ एक कलाकार, छोटे से कलाकार, जे राम कथा के माध्यम से जोरदार कलाकारी करत हे, जेमे नामो मिलत हे, इज्जतो मिलत हे, पैसा मिलत हे, झलका ही सही, आलू चना ही सही, भातो मिलत हे, रौंदहा मने दरी ही सही, सुते ल मिलत हे। अतकी तो हमर हैसियत हे, अतकी तो हमर औकात हे। और इंसान चाहे कितना भी बड़ा क्यों ना हो जाए, अपनी हैसियत नहीं भूलनी चाहिए, अपनी हैसियत नहीं भूलनी चाहिए। हैं? हमर औकात का हे? हम एक साधारण किसान परिवार से तेली टूरा आन। और रामायण कबे ना, त रामायण वाला के नाम से हमन कलंक हन, कलंक, कलंक। मजाक नहीं करत। हम न रामायणिक हैं, न हम रामायण पढ़ते हैं। हम तो कलंक हन, एला रामायण नहीं कहाय। जेमे कामना हे, जेमे लालसा हे, वो रामायण वाले भी नहीं हो सकते, न वो रामायण पढ़ने वाले भी नहीं हो सकते। और हमर में कामना हे, हमर में लालसा हे, हम फोकट में नहीं आए हन, हमला कुकुर नहीं चाबे हे। हाँ, पैसा दिही, अभी सोच बा, दू ठन मन ला फ्री फंड निपटात आवत हे। हे नी? त हमर में लालसा हे, हमर में कामना हे, हम रामायण नहीं पढ़ रहे हैं भाई। हाँ, हमरो मन के चाल में ओतकीच आगी लगे हे, जतका काकरो अउ म लगे रथे। ये तो सिर्फ एक ना दिखावा हे कि हम यूनिफॉर्म में हैं, हम रामायण वाले हैं। बैनर का हे, दिखावा हे कि हम रामायण पढ़ने जा रहे हैं। हमन नहीं है रामायण, ऊपर में राम राम, तरी म कसाई भैया। तेकर सेती कोनो शायर शायरी लिखिस, उसके होठों पे कुछ तो था, उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। एक दिन लड़की हंसी तो पता चला वो कमीनी माखुर खाती थी। बस अतकी तो हमर हैसियत हे। फिर बताओ, this is my question गुरुदेव, यहाँ राम राज आएगा कैसे? जहाँ भ्रष्टाचार है, जहाँ अनाचार है, जहाँ व्यभिचार है, जहाँ न कोई तप है, न दया है, न दान है, न सहिष्णुता है, न सहजता है, न सरलता है, न मधुरता है, हैं? यहाँ आतंक है, नक्सल है, कैसे राम राज है? हैं? और राम राज के कथा, उत्तरकांड पे चर्चा, हमला सहना चाही, हमला समझना हे। एकरे बर ये रामचरित मानस के गांव-गांव में आयोजन करवाथे कि हम कुछ तो सीखन, कुछ तो मानन, है ना? हाँ, कुछ तो मानन, कुछ तो मानो। बस यही आराधना के साथ कथा यात्रा उत्तरकांड के। उपस्थित मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग हे उत्तरकांड। हमर जिंदगी एक प्रश्न हे, ये संसार एक प्रश्न हे, जेकर उत्तर कहाँ हे? रामचरित मानस के उत्तरकांड। प्रश्न ये हे, हमला चलना कैसे हे, कैसे चलना चाहिए, हमला देखना कैसे चाहिए, हमला खाना कैसे चाहिए, हमला बोलना कैसे चाहिए। काबर हम काय हन? मानव हन, हमला मानना चाहिए, है ना? हमला मानना चाहिए। ये सिखाथे कोन? रामचरित मानस के उत्तरकांड। कैसे चलना चाहिए? मटक मटक के। कैसे देखना चाहिए? जेकरे पास तेकरे बेटी बहिनी ले। उसने नहीं, उसने नहीं। रामायण पढ़े ल बइठी, रामायण सुने ल जब बइठी ना आदमी ह, जतका संसार के अवगुण हे ना, सिर्फ रावण में दिखथे। हाँ, अनाचारी था तो रावण, दुराचारी था तो रावण, पापी था तो रावण, गुंडागर्दी करवाता था तो रावण, है नी? अत्याचारी था तो रावण, व्यभिचारी था तो रावण, है, चोट्टा था तो रावण, किडनैपर था तो रावण, आतंकवादी था तो रावण। हमन सब दूध के धोए हन, हमन सब दूध के धोए हन, हमन सब दूध के धोए हन। महूं मानत हों कि रावण चोट्टा था, रावण गुंडागर्दी करवाता था, रावण किडनैपर था, रावण आतंकवादी था, फिर भी रावण हमसे बेहतर था, क्योंकि रावण कभी बॉयलर नहीं खाता था, न कभी प्लेन भी नहीं रखवाता था बोलेरो में। हैं? नहीं समझे? हैं? एक रावण जेकर 10 ठन मुड़ी, 20 ठन आँखी और नजर, अगर गलत रहा होगा तो, पर ऐसा नहीं था। एक रावण जेकर 10 ठन मुड़ी, 20 ठन आँखी, अगर गलत नजर रहा होगा तो, पर नहीं था। सिर्फ एक सीता के ऊपर, एक सीता के ऊपर, ना? हमर एक ठन मुड़ी, दू ठन आँखी, नान नान नजर, ओकर बेटी ल देखी, ए, नंबर संबर देबे का? तोर ददा के लागत हे? हैं? काकरो खूबसूरत बहिनी ल देखी ना? क्या बात है? काकरो खूबसूरत बाई ल देखी ना? काश तुम मेरी होती। हाँ, हाँ। हमारी भी बेटी एक दिन जवान और खूबसूरत होगी, उसको भी जब लोग कोई वैलेंटाइन डे के दिन गुलाब का फूल देंगे, तब तोला हाँसी लागही नहीं। हमरो बहिनी खूबसूरत अउ एक दिन जवान होही, उहू ल कोनो नंबर संबर मांगही, तब तोला एकदम हाँसी लागही नहीं, जोरदार लागही। हमरो बाई खूबसूरत अउ जवान हे, उहू ल कोनो कहत होही, हमन त इहाँ रामायण पढ़े ला आए हन, 4-5 दिन होगे, काश तुम मेरी होती कहिके। इहाँ जाहूँ त मैं सुसवासी लागही नहीं। त हमर बेटी बेटी हे, हमर बहिनी बहिनी हे, हमर बाई बाई हे, और दूसरे का सड़क छाप है। हाँ, जिसको जैसे चाहो वैसे उपयोग करो, जिसको जैसे चाहो वैसे देखो, है ना? कितने गंदे हैं बताओ। हाँ। बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय, और जो दिन ढूंढा अपना तो मुझसा बुरा ना होय, है ना? रावण के ऊपर छींटाकशी करने से पहले हमको अपने गिरेबान में झांक कर देखना चाहिए कि हम कितने गर्त में हैं, कितने गिर चुके हैं। तेकर बाद रामायण पढ़, नहीं तो मार गोली। सो जवा, सुतो, लॉकडाउन लगने वाला है। न का करो, हर के माने, बरजे माने, कोन मानत हे बता? कतेक साल हो गए बेल में रामायण कथा होवत, एको झन मानत हो? बार बार निवेदन करत हे भूपेश बघेल ह, बार बार निवेदन करत हे आदरणीय नरेंद्र मोदी जी ह, है ना? भाई कृपया मास्क का उपयोग करें। एक झन ला भी भगवान ना करे कहूँ इहाँ कोरोना मोरोना कहूँ होइस ना, पूरा रेड़ा जहू भैया। हाँ, हाँ, पूरा नहीं रोना पड़ जाही, मजाक नहीं करत, हमन तो इतले कूद देबो। एती नाक भी नहीं कर।